एक स्त्री के दूसरा स्त्री के अगर प्रशंसा कर देना, त जलमल के खुआर हो जाथन हम। अब दूनों झन बइठे हन, ते बड़ सुंदर हस वो, ये घटिया दिखत हे, त कइसे लागही जी, बता तो, बान मारे सा लागही कि नहीं? सही बात हे नहीं? अउ दूनों झन सुंदर हो कही त एक कनी मन ला तसल्ली होही, लेकिन दू झन बइठे ते बढ़िया दिखस वो, फुक फुक ले बढ़िया पंडरी बनी स्मार्ट हस, अब ये कहाँ बिलई के तौल कइसे लागही, बता ना? सही बात हे नहीं? तो ये बात ला जो हे नारद करिस, कथे कि वो पतिव्रता के सामने में तुमन कुछु नहीं हो कि तौल कइसे लागिस होही, बता तो। उही इच्छा पतिव्रता हे, हमन का निभरत नहीं हन, अइसे कि भड़क गे ब्रह्मानी ह। ओकर बाद विष्णु लोक में जइसे उंचो गोठिस, मैं बड़ा ही पतिव्रता ना सती नारी का दर्शन करके आए हूँ गा, मोर दिल खुश हो गे किस नारद बतावत हे। तब कथे, कोन ह लक्ष्मी ह काय के हे? कथे, वह पृथ्वी लोक में बड़ा सुंदर नारी, सती नारी। वो गंगा माता ल प्रकट कर दिस, अइसे नारी हे भई किहिस। लक्ष्मी माता कथे, हमरो ल बढ़ के हे का? कथे, त हाँ, तोरो ल बढ़ के हे, मैं तो देखे हूँ आँखी में किहिस। ते अइसन बात मत कर नारद, कर जाके ते देख लेना रे भई किहिस। कोन ह? नारद ह। ओकर बाद कहाँ चल दिस? शंकर भगवान कर चल दिस कैलाश पर्वत में। उहाँ कथे माता पार्वती ला, कइसे आना होत हे नारद? अइसे किहिस, वाह, बढ़िया घूमत घूमत आत हूँ मैं तो। पृथ्वी लोक जा रहे हूँ, सती माता के दर्शन करके आ हूँ, माता अनसुईया के। ओकर पतिव्रता में बड़ा ही ताकत हे भई, बड़ा बड़ा प्रचलित हे किहिस। अइसे सती नारी मैं दुनिया में नहीं देखे रहे हूँ कि माता पार्वती भड़क गे जगदम्बा माता। कथे, सारी विश्व ह मोर से उत्पत्ति होही अउ मुही ला नहीं तेहा अइसन कथस मोर सती नारी नहीं के। मैं नहीं कहत हूँ भई तोर सती नारी नहीं के, तहूँ हवस। लेकिन पृथ्वी लोक में ये मानव जीवन ला धर के सतीत्व ला निभाए हे, ओकर महत्व ज्यादा ही किहिस। कोन ह? नारद ह। काबर कि मानव जीवन में पग पग में भूल होथे, लेकिन ये भूल ला ना करके ओह अपन पतिव्रता धर्म ला निभाए हे ओह किहिस। ये सती नारी ला मैं प्रणाम करथों भई, प्रणाम कर कहाँ हूँ किस नारद। ये बात ला सुनिस कोन? पार्वती माता ह। कथे, ओहो ते चुपचाप रह, ते अभी घोषित नहीं कर सकस ये सती नारी ये कहिके कथे, हमन हावन तीनों झन की। अब तीनों झन मीटिंग भाग बैसक लागे, गदबिद गदबिद आगे। अब कथे, कइसे तोर कर का किहिस? कथे, वह सती नारी हे, कथे, कलयुग में बड़ा ही सती नारी। वह गंगा माता ल प्रकट कर दिस कहि कथे। सही बात हे, हाव बहिनी, वइसने त मोरो कर बताइस नारद ह। तहन कथे कि एक काम करा ना, एला बड़ा ही सती नारी कथे, हमर ले बढ़ के सती नारी हे कहि कथे ना, त एला परीक्षा लेबो या अइसे किहिस। तब तो हमू मानबो किहिस। तब कथे, त कइसे किया जाए? तेकर परीक्षा लेबो किहिस। त जाबो कथे, हाँ, हमन नी जान किहिस। त काबर? हमर पति मन ला भेजबो ना किहिस। देखे, अब परीक्षा ले होती त अपने मन जातिस नहीं। अउ सही बात हे, कुट्टा अगर झगरा होय रबो नहीं, सुनई सुना होथन, तहन आही तहन फट ले अपन अपन पति ल बताथन कि नहीं? ओ हाँ, फलानी मोला अइसे कहत रहिसे, ते तो एको शब्द नहीं बोला, दूसरा के पति मन बढ़िया झपा जाथे कहत हूँ, ओला चैलेंज करत हूँ। सही बात हे नहीं? करथन कि नहीं? करथन नहीं, हमर स्वभाव ही नहीं। कोई कह रही तेला अपन तक के नहीं राखन, जरूर रही तहन चुप्पे आते साठ बताथन। मोर सास अइसे किहिस कि मोर ननद अइसे किहिस, मोर दिमाग खराब हो गे, तोरे मारे तो ते कहीं नहीं कहत, तेकर सेती कहत। कथन कि नहीं, ताकि वो जबरदस्ती ओकर संग झगरा लड़े, तब हमला बढ़िया लागथे जी, मोर डहन होथस तो मोला बड़ मया करथस ना, कहथन यहा। सही हे नहीं? वो झगरा लड़ा ले हस, एकता ला तोड़वा ले हस, ओला का कहत हव जी, मोर प्रति ते बोले ना, मोला मस्त लागिस, ते बड़ मया करथस कहि का जाने कहत। बता, प्रेम के अर्थ ये थोड़े कि नाजायज फायदा उठा। सही बात हे नहीं भैया? ओकरे कारण तो कथे का कि प्रेम प्रेम सभी कहे, अउ प्रेम न जाने कोई। जो प्रेम को जानते हैं, वो प्रेमी के होय। प्रेम के वास्तविकता अर्थ हे समर्पण। अब प्रेम निस्वार्थ प्रेम होना चाहिए। अब प्रेम अइसे प्रेम करन कि सब एकता के सूत्र में बंधे रही, ओला कथे प्रेम। अउ तेहा उहीच ला पाए बर ओकरे सन में प्रेम करत हस, दूसरा ह बोहा जाए कबे, त ये प्रेम हे का? नो हे भैया हो, अइसे प्रेम नहीं होना चाहिए। तो आज देखो माता मन कहत हे कि वास्तविकता में हमन नी जान, हमर पति मन ला भेजबो, आजा जमबो किहिस, हमन ला कतिक मया करथे, हमन कबो ते जही कि नहीं। भगवान मन सुंदर अइस, अइसना। तहन कथे, "लेव न वो खाए पिए ल देव, हमन घूम के आ हन।" लक्ष्मी माता कथे, "हमर एक बात मानबे तब देबो," अइसे किहिस। हर चीज में हमर शर्त तो। ब्रह्मा देवता, विष्णु देवता कथे, "का बात हे? हम कबो तेला मानबे?" अइसे किहिस। हाँ, ले मानहू नहीं भई, अब जिंदगी भर तो मानत आत। नारी से देवता हारी, सही बात हे नहीं? नारी से देवता घला नी जीते हे, हमन नी जीते हन ददा, ले बता, अइसे किहिस। त ते परीक्षा ले ल जाबे पृथ्वी लोक में किहिस, त काबर वो किहिस? त उहाँ बड़ा सती नारी हे कथे। त कइसन? त का होइस रे भई, ओकर जगह में सती नारी, तहूँ हवस अपन जगह में। नहीं, हमन ले बढ़ के हे कहि किहिस, त कोन किहिस? नारद। ये ले। जब भी आथे नारद, काम बिगाड़ के जाथे। पति पत्नी बड़ा सुंदर रथन तेला ये आग जलाथे। छोड़ न ओकर बात ला किहिस, नहीं, अच्छा ढंग से बताइस हे हमला, बड़ा पतिव्रता हे, तुहर ले जादा हे कहिके किहिस हमला, हमर से बढ़ के होच नी सके किहिस, ते जाबे कथे। अब विष्णु भगवान कथे, "अब ठीक हे रे भई, कहत हस त," किहिस। भगवान मन तीनों झन के अइसने नारी मन बतई, भगवान मन सकलइन एक जगह। कथे, "का बात हे ब्रह्मा देव, तहूँ आ हस जी?" कथे, "भइगे, उही पृथ्वी लोक में जाए बर कहि कहत हे, मुँह ल फुलो दे हे जी, खावत पियत नइ हे ना, हमून नी दे, जा परीक्षा ले ले, जा परीक्षा ले ले," कहिके के रट लगाए हे। एला नारद भड़का दे हे, काबर भड़कात होही जी ओहा? अइसे के तीनों झन गोठियाइन। अब कथे तब गोठिया हे त चलो न रे भई किहिस, बलि के बकरा त हमला बननाच। एती रबो तब फायदा नहीं हे, ओती रबो तब फायदा नहीं हे, कहूँ डहार न कहूँ डहार रहना हे किहिस। तीनों भगवान मन जइन कहाँ, माता अनसुईया के आश्रम में। अउ का के वेश बना के जइन? ब्राह्मण के। अब ब्राह्मण के वेश बना के जइन अउ कथे, "भिक्षां देहु माता," अइसे किहिस। अनसुईया माता कथे, "अभी तो देखे रहें त कोई नहीं रहिसे।" फेर चिल्लाई, "भिक्षां देहु माता।" अनसुईया माता निकल के देखथे, "ओहो, साधु संत महात्मा मन मोर घर में पधारे हे, बढ़िया में फल वल लेगथों," कहिके देत रहिसे। ये दे साधु महात्मा हो, काबर के साधु महात्मा मन का खाथे? फल अउ फूल। सही बात हे। हमर घर एक झन संत आए रहा, ते अकरहा 5-5 किलो चिमी कांदा ल खाए भइया, वो भी गुड़ सन में बड़े बड़े लड्डू बना के। मैं वो साल शादी नहीं हो रहा मोर। मोर भइया ल कहा मैं, "कइसन संत ल लान डरे हस गा? रोज के 5-5 किलो जिमी कांदा ल उसनाथस, तहने गुड़ सन कस के खाथे।" अब मैं नी उसनो कहिके भड़क गेंव एक दिन। तहन कथे, "हमर घर भइया संत महात्मा के सेवा करे म बढ़िया पुण्य प्रताप मिलथे। त संत तो अल्प आहार करना चाहिए ना कि हमें एक एक ठन ला खातिस, त 5-5 किलो सांझे बिहाने खाही त मैं कतिक ला उसनहूँ गा कि हम। अउ अतिक बड़ बड़ लड्डू बनाए, अकरहा जोर से खाए भई हो।" मैं देखते रहंव, मैं केहेंव, "अब ते काली के बाद नी भेजबे न त मैं कभी कांदा नी उसनो," केहेंव। एक डलिया कांदा सिरा गे हमर घर के, अब हम कतिक ला उसन के देबो, हम नइ देवन केहेंव, मैं भगा गेंव जा खेले ला। तहन कथे मोर भइया, "अब ले ते उसन," किहिस हमर इहाँ भाभी ला। ओ कथे, "अब रोज के मत राख न, एहू ला लइका घला कंझटा गे, ओको दिन कहि दिही त हमला सराप वराप दे दिही।" तहन एक दिन मोला बइठारिस, ओई संत ह कथे कि जे ते मेहनत कर, तोर परीक्षा लेत रहेंव बेटी, ते कतिक दिन ले मोला खवाबे कहिके कहाथे ले। केहेंव त, नी तो कतिक दिन ले खातिस ते। त मैं कथों, अब ते नानचुक लइका ल 5-5 किलो ल उसनाथस महाराज, नमक डार डार के अउ बड़े बड़े किलो किलो गुड़ ल लानथन अउ खाथस, त अइसन में कोन नी थर्रही बता केहेंव। अगर मोर जगह रहते त ते करते का केहेंव। तब किहिस का संत महात्मा हा कि वास्तविकता में वही परखना चाहत रहे हों, कल के दिन में वास्तविकता में ते सत्संग ला करबे बेटी कहिके मोला आशीर्वाद दे रिहिस। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो आज भी वैसे महात्मा संत है जेकर वाणी जो है अमृत के समान होथे। तो आज देखो माता अनसुईया के परीक्षा ले बर कोन आगे हे? तीनों देवता मन आगे। अउ सुंदर कंद मूल फल ला दिस कोन हा? अनसुईया माता हे, ये दे अइसे कहिके। अब कथे, "अब हम कांदा कुसा ल नी खान," किहिस। माता अनसुईया कथे, "अब कांदा कुसा नी खा त भात खाहू। आओ कुटिया के अंदर में भात बनाहूं तहन खाहू, तेकर बाद जाहू," किहिस। अइन अंदर डहन आ किहिस, तहन हम भात घला नी खान किहिस। माता अनसुईया कथे, "बड़ा विचित्र ब्राह्मण हो तुमन, न भात खाव, न कांदा कुसा नी खाव, त का खाहू? दूध पीहू का?" किहिस। "हाँ," किहिस। का कथे? "हव," किहिस। तब बिचारी ह बने 1 लीटर दूध ला लानिस गा। ये दे चल पियो कहिके एक गिलास दिस। तब कथे, नहीं, ये वाला दूध थोड़े किहिस। कोन हा? ब्राह्मण के स्वरूप में भगवान मन कथे, ये वाला दूध ला नहीं, त कते वाला दूध ला? तोर स्तनपान करना चाहत हन हमन किहिस। वो भी निर्वस्त्र होके हमला बच्चा के स्वरूप में ते पियाबे तब पीबो किहिस। दंग ठाढ़े सुखा गे ददा। बड़े बड़े दो हत्था दो हत्था जवान लइका। अब दो हत्था दो हत्था सांड बरोबर आ जही, अउ कही ले न मोला दूध पिया कही, त कतिक बड़े बेकार बात हे। सही बात हे नहीं? सही कहत हों कि नहीं? हमन ठाड़ सुखाबो कि नहीं सुखान? अतिक बड़ लझरंगा ल हम कइसे पियाबो दाई? ए दूध पीहूं का तोर सरम नहीं लागे कहि दू तीन झापड़ दे देबो। सही बात हे नहीं? हालांकि मैं बेटा मानत हन, लेकिन आ बेटा कहत हे ते पी ले कहि थोड़े कबो। सही बात हे नहीं? अउ छोटे पन में पियही आदमी, बड़े बड़े भुजंगा ल पियही का? माता अनसुईया मन में विचार करिस, अतिक बड़ बड़ साधु महात्मा मन किहिस ते किहिस कइसे? तब माता अनसुईया मन में विचार करथे कि वास्तविकता में स्त्री के जीवन में जो है कई ठन कठिनाई आथे कथे, पतिव्रता धर्म में कई ठन अड़चन आथे कथे, ते वास्तविकता में एमन मोर परीक्षा ले ला होही का के मन में विचार करिस। कोन हा? माता अनसुईया हा। अब मन में विचार करिस, अउ अपन पति के ध्यान करिस भैया। का के ध्यान करिस दाई हो? ध्यान चाहूँ आप मन के। का के ध्यान करिस? अपन पति के ध्यान करिस। अउ का मंत्र के उच्चारण करिस? ओम पति देवताय नमो नमः। ओम पति देवताय नमो नमः। मात्र अपन पति के मंत्र के उच्चारण करिस। अउ जइसे ही उच्चारण करिस, अउ कथे कि हे परमपिता परमात्मा, जगत के स्वामी, हे पति देवता, अगर मन वचन कर्म से अगर मैं हा श्रद्धा पूर्वक पत्नी धर्म निभाए होहूँ अउ तोर चरण कमल में अगर मोर दृढ़ संकल्प होही, प्रेम होही, तो तीनों झन ए जो जवान ब्राह्मण हे ना, वो पुत्र बन जाय किहिस गा। जइसे ही किहिस, अत्रि मुनि आशीर्वाद दिस, तीनों झन बेटा बन गे। अतिक शक्ति हे बता पतिव्रता में, कतिक शक्ति, अतिक शक्ति। मात्र अपन पति के ध्यान करिस अउ किहिस हे तेमे तीन झन ब्राह्मण जवान मन देवता हे, वहू में मनुष्य नो हे, देवता हे, ते मन ह का बन गे? बालक बन गे। जइसे ही बालक बनिस ना, माता अनसुईया कथे, "चलाव अब पियहूँ, तुँहर इच्छा ल पूरा करहूँ," किहिस। अब बढ़िया तीन ठन पलना बनइस, अब एक एक झन ला बारी बारी से दूध पिया के पलना में डाल दिस। बढ़िया खेलत हे, फुदकत हे, का करे बिचारा मन, नान नान लइका बन गे गा। अब उठ के जा नहीं सके, कहीं कर नहीं सके, खा नहीं सके, पी नहीं सके। तीनों झन बिचारा मन खेलत गोठियाइन, तीनों झन, "कइसे करबो, ये दे देखे ना, नारी के बात ल माने में जंजाल में फंसथे," कथे, "सही बात हे, बिना विचारे आ गेन हमन। अब ये दे तीनों झन लइका बन के झूलत रहन," किहिस। संसार ह का होथे तेकर कोई अता पता नहीं हे किहिस। भगवान मन, भई गे दूध ल पियन, अउ इहाँ झूलन किहिस। हाँ? दूध ल पी के इहाँ झूलन अइसे किहिस। अब कथे का करबो, झूलत रहन, बढ़िया मजा त आथे किहिस। हाँ? बढ़िया मजा आथे हमू ला किहिस। माता अनसुईया सुंदर झुलाय। अब एक सांझ के होत ले देखी, कइसे नी आय मन, कइसे नी आय। कोन कहाथे? तीनों झन देवी मन कहाथे। फेर नारद ला कथे, "जात नारद, एकन देख के आबे, कइसे नी आय तेला।" नारद, "हाँ, हाँ भई, जात हों," किहिस। आके देखथे, तीनों झन केहें केहें रोवत रहय। दिव्य दृष्टि डालिस, ते ब्रह्मा, विष्णु, महेश। कथे, "नारद, ते तो बड़े जन संकट में डार देस हमला। हैं? आज ओमन नी भड़काते, नी उभराते ना, त आज ये हमर हालत नी होतिस, ते बढ़िया किंजरत हस, अउ ये हमन झूलत हन," किहिस। नारद कथे, "बढ़िया कुछ दिन के बाद आराम तो मिलत हे तुमला," अइसे कि "बढ़िया झूलत रहव, तुमन लगे रहव," किहिस। जइस कथे, "मैं केहेंव ते माने तुमन, बहुत बड़े सती नारी हे कहिके बताएंव त ते हम बात ल नी माने, तेकर सेती आज झूलत हे," किहिस। "कइसे गोठियाथस नारद?" कथे, "वाह, मैं बने गोठियाथों। पलना म झूलत हे तीनों झन," कथे, "पट्ठा पट्ठा जवान मन झूलना झूलही, त स्वर्ग म झूलना कंकाल हे," त बखानथे। इहाँ झूलना कंकाल नहीं, लेकिन उहाँ जबरदस्त झूलना बने हे किहिस। जोरदार झूलत हे ओमन पी पी के किहिस। तब कथे, "कइसे गोठियाथस ते नारद?" कथे, "जाके देखो ना उहाँ," अइसे किहिस। "बने बता ना," कथे, "तीनों झन लइका बन गे हे, उहाँ बढ़िया जोरदार झूलत हे।" ब्रह्माणी लक्ष्मी माता जगत जननी पार्वती माता मन ह कथे, मन में विचार करथे, "ओहो, भेज के हमन बहुत गलत कर डरे, अब कइसे करन?" तब कथे, "कइसे करन नारद?" कथे, "त का करहू तेला हम कइसे जानबो? त तिही तो भड़काए रहे, तब भेजे हन, त जा, प्रणाम करो, क्षमा मांगो, अउ अपन अपन पति ला उबार के लानो," किहिस। हाँ? बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए। सही बात है नहीं? बिना विचारे काम कभी नहीं करना चाहिए। अपन आप ला कभी भी बड़े नहीं मानना चाहिए, काबर कि कहीं ना कहीं अपन आप में भी कमी रथे। अउ वास्तविकता में भगवान कोई ला ज्यादा देथे तो कोई ला कम देथे, लेकिन जितना भी है गुण के, ज्ञान के, सुंदरता के कभी घमंड नहीं करना चाहिए। तो माता मन ह अपन आप में किहिन कि वास्तविकता में हम अपन आप ला बड़ी ही सती समझत रहे, लेकिन सती आज भी है पृथ्वी लोक में। जय नव देखथे, तीनों झन मुटुर मुटुर मुसुर मुसुर करत हाँसत रहा। जैन दुआर में प्रणाम माता, अइसे कि तीनों झन गिरिन ओकर चरण में। कथे, "कोन कोन हो दाई हो, तुमन काबर आए हो?" अइसे किहिस। तब कथे, "हमन जे झुलात ह तेकर नारी आन," अइसे किहिस। त मैं कइसे जानहूँ दई, एकर नारी अउ का ते मन तो मोर लइका ए, अइसे किहिस। कोन हा? माता अनसुईया कथे, "ए मन तो मोर लइका, मैं सात धार के गोरस पिया हों, अउ मोर लइका मन नान नान हे, तुमन बड़े बड़े बुड़गी बुड़गी मन ह कथो एकर पत्नी अन कहिके। अब नान नान लइका के बाढ़ही तब मैं बिहाव करहूँ, अब अतिक जन जला थोड़े करहूँ," किहिस माता अनसुईया ह। हाँ? अब वइसने बात रही। आही अउ तुमन ला कही, "मोर पति ए," कही कि मोटियारी मोटारी त हाव ले लेग जा कही कहू, नहीं कहा, योग्य वर होना चाहिए। तब उही माता अनसुईया कथे, "टार दई तुमन जाव, हमर लइका ल लेगे के बहाना तुमन करथो," किहिस। तब जो है सुंदर तीनों देवी मन चरण में गिर जाथे, "नहीं माता, हमर से भूल हो गे, तोर परीक्षा ले बर हमन भेजे रहेन हमर तीनों झन पति ल, ब्रह्मा विष्णु महेश," किहिस। "ए मन ला उबार दे दाई अउ जवान बना दे, हमला दे दे वो," किहिस। काबर कि पति बिना होगे जग सुन्ना वो नइ भावय मोला। सही बात हे नहीं? पति बिना सारी जग ह सुन्ना हे। कतरू सोना चांदी दे दे, महल अटारी दे दे, अगर पति नहीं है तो कोई काम के नहीं है भैया हो। ये बात ला जो है तीनों झन नारी मन सुंदर आंसू निकाल निकाल के किहिन, सुन्ना पड़ गे हे तीनों लोक हा, हमर पति ला दे दे दाई, हमर पति बिना हमर कोई गति नहीं है, आज मोला समझ आगे किहिस। करलई ला देख के माता अनसुईया जो फेर पति के ध्यान करिस, तत्पश्चात देखो तीनों झन फेर ब्रह्मा विष्णु मन महेश मन बन गे। अउ जइसे ही बनिस ना प्रणाम करथे, तब ओतरी बे वचन देथे कोन मन, भगवान मन ह, कि जब जब हम जन्म लेबो ना माता, तब तब तोर दर्शन करबो अउ तब तब हम तोर पुत्र कहलाबो। तो वही वचन ला पूरा करे बर आज देखो पार ब्रह्म परमेश्वर जगत के स्वामी जो है अत्रि मुनि अउ माता अनसुईया के कुटिया में आहे। अउ माता अनसुईया जइसे ही देखथे गदगद हो जाथे कि हे पार ब्रह्म परमेश्वर, तोर वचन ला आज निभाए बर आगेस, आ बेटा आ। सुंदर प्रणाम करथे कोन, माता अनसुईया के। अउ माता अनसुईया के माता जगत जननी सुंदर प्रणाम करथे, कथे का कि अनसुईया की पद गही सीता, मिली बहुरि सुशील विनीता, जो शिव सकल लोक सुखदाता, अखिल लोक ब्रह्मांड की माता। सारी ब्रह्मांड की माता बन गे भैया वो हा। तो माता जगत जननी अनसुईया माता के सुंदर प्रणाम करके भगवान जो है सुंदर अंदर घुसथे। अउ तत्पश्चात माता सीता घला माता अनसुईया के प्रणाम करथे। अउ माता अनसुईया के प्रणाम करिस ना, तो माता अनसुईया हा बढ़िया गले लगा लिस कि आ बेटी, अइसे कहिके। आओ एक भजन तत्पश्चात कथा में चर्चा करहूँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। चंद्र की जय। अब हाथ उठाए में पिरात होही त अइसने घला जय करे करो कथे। अब अइसन में नहीं पिराय नहीं। अब महूँ देखत रहेंव तुँहर बीच में बइठ के, तइसे करे रबे न तब बड़ पिराथे। ओकरे साथ ही कथों में है, तइसने घला जय अइसे कहि केहे करो कथों। अउ जब गाना चलथे ना, ताली ल अइसे बजाए करो, महूँ तुँहर बीच में बइठ के बजाए हँव भी, जब सरन जी के कथा चलत रहिस त। तब अइसे बजाए में कोई तकलीफ नहीं है। अब अइसे उठाबे ते में कन तकलीफ है, महूँ देखे हँव। रहा तो रोज के कथों महूँ हा, ऊपर उठा के ताली बजाओ, ऊपर उठा के ताली बजाओ, कहत रहिस ओइसने। त महूँ देखे उठा उठा के देखे। देखो मोर चेचा चेचा पिरा गे। तब कथों अच्छा, बिचारी मन हमन हलाकान करथन, उठा उठा के बजाव कहिके, तेकरे सेती नी बजाएं गा, अइसे कि बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो उठा के मत बजाव त मत बजाव, लेकिन अइसे घला जय, अइसे कही। सही बात हे ना? अब बबा मन तो बिल्कुले नी बजाव भइया, का बात हे? ताली काबर नी बजाव कथों? मैं एको झन के हाथ ला अइसे करत नी देखे हों, तेकर सेती बोलत हों भइया, बजाहू तो क्षमा चाहहूं मैं हा, लेकिन एको झन के हाथ ला नी देखे हों। पांच छह झन दाई मन अइसे बरा ठपटे असन ठपटत रही, ठपटे। काबर कि हमर आदत बन गे हे, रोटी ल घला ठपटथन त अइसे अइसे ठपटथन, त हमर हाथ चुप्पे रहिस, मतलब हमन अइसे अइसे करत घला रथन। हाँ, चुपे नी रहे हमर हाथ ह। तेकर सेती हमर दाई मन अइसे अइसे करतेच रथे। काबर बरा रांधथन कई घला अनुभव होवत होही। रोटी रांधथन त करथन च, तेकर ले इंचो अइसने करत रहन। त दाई मन कुछ कुछ बजाथे, लेकिन भइया मन एको कन नी बजाय। अजी चना वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है। अजी चना वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है। अजी ताली वही बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होता है, जिनके दोनों हाथों में दम होता है। अब तुंहर हाथे हा लुझम होही या नी बजत होही, तेल मैं काच करहूं, सही बात हे। बार बार बोलई घला अच्छा नोहे। अब ते का जानबे, मंच में बइठे ते कतिक जोर से बजान, हमन फोरा आगे के कहू त का करबो? सही बात हे नी? तुमन ला का हे? आथो ताली बजा, ताली बजा, ताली बजा। 3-3 घंटा बइठा तेकर बर ताली बजात रहबो का कि भड़क गे ओको झन ता। तेकर ले भइया हो, आप मन के मर्जी, बजहू त अच्छा, नी बजहू त अच्छा। सही बात हे नी? आओ कथा प्रसंग से जुड़ जाए। तो माता अनसुईया के सुंदर प्रणाम करिस कौन? माता सीता। प्रणाम करिस ना, त माता अनसुईया हा